भैया तेल दम बटे देख ले लो तो वीडियो लास्ट तक बने रहिएगा, मजा आएगा इसमें बहुत भरपूर। कि भौजी पेलवासल बिया अरे वाह रे हमार कंडोम भौजी वाह का डांस मरलू हो लिटरली बोलत नहीं भाई लोग हाई भौजी के डांस देखला के बाद का जने काहे हमारे फन का मन करता नु के भौजी के पेल के परहनवे लिकाड़ दी तो मतलब अरे कैमरा में ई सरवा आम खाइला के बाद मजा आ जाई रे काहे अरे सरवा भौजी अपन चूची में छुएले बिया वाह आराम से झटका मारा हो ना मतलब तू इतना जोर जोर झटका मारो तो लागत है कि सरवा दोनों बॉडी लिकोड़ के टकरा जाई अरे करी बहन चुका हमरा ई नहीं बुझात कि आमो में से जूस निकलत हवे ना छोट लड़का का हकल निकलत हवे ना भाई लोग तो लोग का मन बोलो चाहे ना लेकिन भौजी जो तरी आम खाती है नु कसम से कहते नहीं केहू भी देखी तू ये कही कि पहले आमवा के सरवा काट के ओकर भीतर का ओटलिया निकाल लेले बड़ा सन ओकरा बाद 3 या 4 महीने का छोट बच्चा के आमवा में हकवा के ओकरा बाद शूटिंग कर दो हम तब न ओकर जो सवा छड़ छड़ फेंकत आवे ओए ये अरे कैमरा में हां चल चलन जा भौजी लगे का करे रे अरे सरवा कहि रहे सुने ना भौजी कहते हैं कि घरे आजा राजा जी आसाम से चल मार मारे चले के नाले हमार मुठे जिंदाबाद बा एकरा आगे हाई सरवा ये कुछ नहीं करे सरवा एक बार एकरा के टेस्ट करके तू देख रे ओकरा बाद तोरा पता चली सरवा कि भौजी काहे हमनी के आसाम से अपना घरे बुलावतिया अरे ये भौजी आम से रस चुवता ना तारो गीला से मतलब आम से रस चुवता हमरा देख के नहीं बुझत भाई लोग लिटरली बोलत नहीं भौजी जो तरी आमो के धक्का अपन गारत ज्ञानु तरह बुझात के 3 महीना के लइका हक देले बावे ओकर हगलका चुवता ना कि सरवा हम में तो रस चुवतावे एकदम भैया भाग सारा सब तरफ बाहरी गिर जाता है सारा देख के बुझाता छोट लड़का छेड़ देले बहुत रिया आमो पड़ी रस चुवता भाई लोग सोनी लोग के देखल एक बार और भैया जी से हम ई कहल चाहते नहीं गंडम मतलब चंदन भैया से कि भैया जी देखो गाना बहुत तुम मस्त गइले बड़ा कसम से कहते नहीं भाई लोग तुम को पता होई हम गाना कहूं गाना का जो ट्रैक बा दैट मींस गाना का जो म्यूजिक ओकरा सबसे पहले फोकस मारे नहीं जो एकर गाना का ट्रैक का म्यूजिक को भाई लोनु इट वाज ए माइंड ब्लोइंग यार फैंटास्टिक बहुत मस्त बा मतलब सुनला के बाद डांस करे का मन करता जोन जेन्युइन बा जोन फैक्ट बा तो नाम बतावत नहीं लेकिन गाना तनी अश्लील बा वो बात अलग बा लेकिन म्यूजिक बहुत गड़फार बा ई गाना का ठीक बा तो हम कंडम भैया से मतलब चंदन भैया से ये कहल चाहते कि चंदन भैया बहुत मस्त गाना गइले बड़ो एगो हमहू गाना लिखले बनी अगर ई गानावा के आसाम वाला गानावा का पार्ट 2 बने बनू तो तू गावे कोई तो तू बोलिया हम तरह के व्हाट्सएप कर देम नंबर लिखे लिखे नंबर हम मांग लेम कि केहू से ना केहू से ठीक बा बहुत म्यूजिक प्रोड्यूसर हमरा कांटेक्ट में बाना लो तो गाना कुछ इस तरीके से फर्स्ट ऑफ ऑल भैया तू सुन लो अगर अच्छा लगे तो अबे तू कहियो अदरवाइज जस्ट स्किप इट यू नो तो गाना कुछ इस तरीके से हम लिखले बनी के अरे घरे आजा राजा जी शाम से अब पटक के पेलता हमरा कैमरामैन के गाड़ में मजाक एक मिनट ये चंदन भैया एकदम सेम मोबाइल चलावत नहीं जानू देखो चंदन भैया एगो तारा से चीज मांगा तनी माना मत करियो देखो तहार ठोट हमार ठोट एकदम मिलत हवे सेम हमरे जैसे तुम मोबाइल चलावत रह तो हमरा कहे कि ये मतलब चंदन भैया अगर हो सके तो एक गाड़ द मतलब हो सके तो खराब मत पइयो हम तरह का पेल मतलब रोस्ट कइले बाइन त ठीक बा हां भौजी ऊ हमरा देख के लागत हवे कि तू भैया के तू को रखले बाड़ू लेकिन तू दुगो आम नहीं रखलू हेडा लाइट आ फुटबॉल और खरबूजा रखले बाड़ू खरबूजा जवन कि सब हमर ऑडियंस देख रहल बाड़ा सन अब पता ना भौजी तहार ऊ भतार हवे ऊ के तरी आम खाई हमार पता नहीं के ऊ बैठ के खाई ना आराम से खाई लेकिन देखो भौजी हम एगो तरीका से खाने लड़की कुल के टंगड़ी उठा के अब भाई लोग ये मत समझिए लो कि हम आम के बारे में बात करनी है लो भाई लो तो कैसे हैं आप सब वीडियो कैसा लगा कमेंट में बताओ और
फुल वीडियो का लिंक डिस्क्रिप्शन में है, तो जाकर चेकआउट कर सकते हैं। और क्रेजी भाई का चैनल भी है, तो उस पर जाकर न्यू वीडियो देख सकते हैं। और इस पर भी आपको रोस्ट वीडियो मिलेगा, तो आप सब सपोर्ट करिए और सब्सक्राइब कर लीजिए इस चैनल को। न्यू वीडियो आएगा, बस आपको मज़ा दिलाएगा। तो मिलते हैं न्यू वीडियो में, तब तक लिए बाय।